एक बात तो है, खाली पेट तो या माटी भी ना पाटती। और के, और ऊपर तै यो सूरज जमा तपन लाग रहा है। नू सोचां थे, मखा आज किमे काम तो है कोनी, ले माटी तो ले आवां, चूल्हे चाल्हा लिपण नै पड़ी रह है। और माँ जी दे नू कह दे है, थारा तो जमा आंगण नी फूट ले नै, खड्डे ना हो ले, इतने तो तम गारा ए कोन लाओ। ले, किमे नूने तै तू खोद। ममता, कस्सी ल्याणी थी। ए, पाड़ ले ना खुरपी गेल, इब किसकी बाप की कस्सी ल्यावां? मेरे हिसाब तै ना, आपां ये मोटे मोटे डले घाल ल्यां। और भे के रख द्यांगे। है ना? और ये घाल ले। परे नै भी है माटी तो, पर वा सुथरी कोनी। उरे ही ठीक सै, थोड़ी थोड़ी लेणी है, चूल्हा ही तो लेपना है। जिद्दे तो, अरे बने, नू है, अपनी भे कै छोड़ द्यांगे ना। चाहे रोज गारा लगा द्यां चूल्हा कै, माँ भी राजी होई रहोगी, है ना? और बस माँ नै आपां खाली बैठे नहीं दिखने चाहिए। वही तो। कथा भी सुननी थी आपां नै तो। हे बेबे, इब चाल कै नै अर यो काम करना है। भतेरी होगी। हाय, भूखे पेट तो। ए, सुणियो ए। मन्नै तो नू लाग्या जिस तरह कोई आवाज दे है। आ जा। ए, थमनै बोलूं सूं मैं, माटी ले जाण आली हो। पर तो छोड़ के दूर दूर तक कोई दिखता भी कोनी। अरे कान बाजे है अपने जीजी, चाल ना। थमनै बोलूं सूं, नीनै नीनै के देखण लागणी सो? ममता, वा बूढ़ी अम्मा बोले है। कौन है? बेरा नी, चाल पूछांगे। अम्मा, हाँ। आवाज देओ थे के? हाँ, मैं बोलूं थी बेटी। अच्छा, के हो गया अम्मा? किमे चाहिए था के? ना बेटी, चाहिए तो किमे कोनी, एक बात बताऊं था मैं। थारे घर में कोई छोटा बड्डा कोनी के? बड्डा? बड्डा छोटा तो नू है, या तो मेरी जिठाणी, अर सासू म्हारी घरां है। थम ए नू बताओ, थमनै के काम था? बेटी, काम तो मन्नै किमे कोनी था, फिर तेरी सासू नै न्यू कोनी बताई के आज होई अष्टमी का व्रत सै, अर आज के दिन माटी कोनी ले जाया करैं बावली बेटियों। ए बूढ़ी माँ, बरती तो मैं हमेशा ए, अर नू सोची थी, आज घरां किमे काम तो है कोनी, बखत ए कर लिया था रोटी टुक्का आला, अर मखा ला आज माटी ए ले आवां। ममता, ठीक कह सै अम्मा, मेरे तो दिमाग तै उतर गई। सारे कह्या करैं, होई अष्टमी के व्रत पै नै माटी नी खोद्या करते। ओए। ठीक है बेटियां, जाए तो मैं नू के मानू थी थमनै। अम्मा, यो तो पाप हो गया, पर इब करां के, वापिस गेर द्यांगे हम तो। बेटी, वाही बात सै, माटी खोदणी ए नी चाहिए थी आज के दिन तो। हैं? क्यों करां ममता? कोई बात कोनी, देखी जागी, चल चलांगे। हाँ, और नू भी अंधविश्वास बहुत फैल रहा है। चल, चल। जाऊंगी कने, बात सुन के जाऊं पूरी, न्यू ना जाण द्यूं। अम्मा, इब के रह गया? वार होण लाग रही है, कथा भी सुननी है। कथा? कथा सुन लियो, मेरी बात सुन लियो। एक जणी कोख दे के जाओ इब, थमनै स्याऊ माता के बच्चे काट दिए। कोख? हाँ। ए बूढ़ी माई, तेरा दिमाग दुमुख चाल रहा है के? कोख दे के जाओ, क्यां की कोख दे के जाओ? हैं? इसका तो बापड़ी का होए कोनी, हैं? और मैं तो अपनी कोख देऊं नै, मेरे तो एक छोरा है। अच्छा, व्रत किसके खातर कर राख्या? छोरा खातर ही करया होगा। हाँ, बेटा खातर कर राख्या है। फिर जो बच्चे काटे, वे भी तो किसी के बालक थे। काटे? हमने कद बच्चे काट दिए? थमनै ना दिखे, क्योंकि थम तो अंधविश्वासी सो नै, विश्वास कोनी करो क्याहें में। तो फिर सोच लियो, भले नहीं बनोगे। तो एक काम कर, रितु, तू कोख दे दे। मैं? मेरे तो इब तक एक भी बालक कोनी होया, और मैं तो व्रत भी इस खातर राख्या था, के बेरा माता मेरी सुन ले, मेरी भी कोख हरी कर दे। आप करो, और माता थारी सुन लेंगी। बूढ़ी माँ, ठीक सै, जै याए बात सै ना, मालिक की दया तै मेरे एक बेटा सै अर एक बेटी है, तू न्यू कर, मेरी कोख ले ले। ना ममता। जो से सै, उनने किमे से दिए ना, अर आगे मन्ने चैन दे ना। अच्छा, तू तो बहुत स्याणी। चल। चाल, जा। अम्मा। अम्मा। करोगी ना, जिसे ये पाओगी, भले को ना। हैप्पी, हैप्पी रे, उठ बेटा। आजा जल्दी। हैप्पी, हैप्पी। अरे, सुत्या होगा, अपने बेरा ने। हैप्पी, क्या हो गया तेरे? खड़े हो। क्यों क्या माँ? ओए, बेरा ने उठदा है कोनी, तो बोल के उठा करे सै। अरे, कई बार गहरी नींद में सो जाए, कोनी इसने मनु रे। उठे। ए मनु। क्या हो गया? कितनी देर होगी मन्ने बोलती आनी? ठंडा पड़या है यो तो। ओए मनु, तूने पेशाब भी करया? पेशाब? देखिए। ओए, यो तो कदे कोनी। उसका तो ममता, उठ जाएगा भाई, सुत्या होगा, नींदा में होगा। हैप्पी, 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 बेटा उठ ले ना। ममता, क्या हो गया तेरे? तू तो जा रही थी दोनों जनी है। माँ, वो, क्या हो गया? ओए, कोना उठदा, एक जोटा हो गया इसने। बोल बोल छिक लिया मैं। माँ, ठंडा हो रहा छोरा तो। ठंडा हो रहा। हैप्पी, हैप्पी, क्या हो गया इसके? माँ, म्हारे तै गलती होगी। गलती? गलती होगी? हम माटी लेण जा रहे थे। माटी लेण? हाँ। हाय, तू तो बड्डी है, समझदार है। माँ, के बोलण लाग रहे तो मन्ने बता दो, के दिक्कत सै इसके? दिखा के भी ले डॉक्टर के। डॉक्टर तो नहीं विक्की, आज म्हारा होळी अष्टमी का व्रत है। माँ ने अपने बेटे खातर रख्या करे, और आज हम गलती तै ना माटी ले आए खोद के। और बड़े बुड्ढी अम्मा मिली थी, बोली तमने इनके बेटे मारे हैं ना, थारी भी कोख उजड़ेगी। और उसने ममता की कोख ले ली। माँ, कोख ले ली? डॉक्टर के लेके जाऊँ इसने। अरे कम तै कम तू तो बड्डी है, तन्ने तो सोचनी चाहिए थी, तेरे तो औलाद कोनी। कम तै कम मन्ने पूछ ले, मैं क्या मर गई थी? आज का दिन कोई माटी ले आया करके बेहूदी। माँ, गलती होगी, खाली बैठे थे, सोचा चूल्हा लेप देंगे, माटी ले आए। ले आई माटी। मेरी गलती है सारी। माँ, के करां? तू बता नहीं इब। के करां? और जाण तै पहले पूछ लेती मन्ने, के करना, के ना, आपे दादी बन गई तू, तेरे तै बड्डा भी कोई बैठा होगा। नू सुन ले, जब मेरे पोता के किमे हो गया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। कोनी होगा बेटा किमे। चल ममता, खड़ी हो, वो हॉस्पिटल लेके गए हैं ना। खड़ी हो ममता। ठीक हो जाएगा। चल जल्दी चल। हे माता रानी, दया कर। आगे क्या? आ गया। ये बात, ये टेंशन में बैठी है। आज तो अनर्थ हो गया। क्या हो गया? रो क्यों रहे? अपना हैप्पी नहीं। हाँ। जमा ठंडा पड़ गया और उठण ही कोन लाग रहा, इतनी आवाजें देई है। क्या दिक्कत आएगी उसके? बेरा नहीं, विक्की हॉस्पिटल लेके गए हैं। किस टाइम लेके गया है? कई देर हो गई, 1 घंटा हो गया उन्हें गए। तन्ने फोन भी नहीं करया? तो डर लाग गया, कदे कुछ हो ना जा छोरे का। ना, नू के होता छोरे के? नू किमे कोनी हो, तू रो ना, आराम से। बहुत बड़ी गलती होगी आज। गलती के कर दी? आज म्हारा व्रत है होळी अष्टमी का, और मैं ममता ने लेके ना माटी खोदन चली गई। और बड़े बूढ़ी अम्मा भी पाई, बोली, तमने माता के बेटे काटे हैं ना, तो इब थारी कोख भी उजड़ेगी। और वा नालायक ने ममता अपनी कोख दे के आ गई। बोली, भाभी के तो आगे बालक हो भी सके, मेरे तो एक छोरे है ना, तो मेरी कोख ले ले, बस मेरे छोरे के किमे नहीं होना चाहिए। और घर आए ने तो हैप्पी जमीन पे बेहोश पड़्या था, ठाया, इतनी आवाजें दे, वो कोनी उठ्या। फेर वो माता धोरे बिक जाओ और तमे। कौन थी वो माता, न्यू बेरा है तमने? ना, बहुत बूढ़ी अम्मा थी, कदे गाम में दिखी कोनी मन्ने तो इसी। फिर तमे उल्टे काम करके क्यों आया करदे? उसने खामखाई ना दी हो फिर। बेरा नी। इसा किमे कोनी हो, बाकी हो जाएगा ठीक, कोई दिक्कत कोनी। किस टाइम में गए हैं वे? कई देर हो गई, या तो आप फोन कर लो या देखियो। मैं जा आऊंगा उसके धोरे। हाँ। कम तै कम तन्ने पहला फोन नहीं करना था मेरे धोरे, मैं सीधा भी जांदा उड़ता है। तो इब जाओ। चल ठीक सै, तू टेंशन ना ले, मैं जाऊँ हूँ। बेरा ना कड़े रह गई। बेटी, ममता, हैप्पी आ गई। बेटी। बेटा, हैप्पी ठीक है ना? हैप्पी, क्या हो गया? हैप्पी? हैप्पी रे? हैप्पी? हैप्पी बोल ना बेटा। हैप्पी? हैप्पी? बोल बेटा। हैप्पी? बोल ये। एक बार तो बोल। इब कोनी बोलै हो। ना, बोलेगा मेरा पोता। हैप्पी, देख बेटा, तेरी दादी बोले। एक बार बोल। हैप्पी, बोल। न्यू क्यां तै कोनी बोल रही, देख, देखिए, सही तो गेल था यो। हाथ ना लगाओ मेरे पोते के, तू ए तो खागी इसने। माँ, किसी बात करे, इसने के करे? मैं खागी? हाँ, अरे न्यू कहा करे, माँ तो अपने बालक खातर कुछ भी कर सके, और तू, अरे तन्ने तो इसकी जान ए ले ली, क्या कसूर था इसका? सही कहो माँ, मैं खागी। के है यार, ही रे, इसने कोनी सोची या बात है ना, तन्ने कोनी दिखा था के ये चीज है? अरे, या क्या सोचा थी? या एड बड़ी रही है, इसने बेरा होना चाहिए था इस चीज का तो, या तो छोटी होगी। तो इसमें तो माँ की ममता कोनी, इसने क्या बेरा इन चीजों का? सारी चीज या तो एक माँ सै। माँ, मैं एक माँ थी, एक छोटी भाण भी थी। जाते मन्ने इसका भला साधण के चक्कर में मन्ने खुद की कोख दी कि मेरी बड़ी भाण का आज नहीं तो काल कदे तो भगवान सुनेगा, पर मन्ने न्यू ना बेरा था कि इसा भी कुछ हो जाएगा। इसा कुछ हो जाएगा? अरे तन्ने अपने हाथों हमारी वंश बेल मिटा दी। न्यू कर, खड़ी हो, खड़ी हो रे तू, और चली जाओ रे तू। मन्ने जरूरत कोनी है तेरी। ना माँ, न्यू ना कर, मेरी गलती थी ले, मैं हाथ जोड़ के माफी मांगू, इसकी कोई गलती कोनी थी। अच्छा, तेरे माफी मांगण तै मेरा पोता जिंदा हो जाएगा के? तो माँ, इसकी काटन तै के जिंदा हो जाएगा? ना, मन्ने जरूरत कोनी इस डाकण की। चली जा इस घर तै। मेरा बेटा जिंदा है, मन्ने बेरा मेरा बेटा जिंदा है। तू हाथ मत लगाओ इसके, कम तै कम इसने दाग माटी तो दे लेण दे हमने। ना, छोड़ दो। कित ले जाएगी तू इसने? मैं ना ले जाऊं तू तने अपने पोते ने। माँ, तेरा पोता तो पहला मेरा बेटा है यो। ममता, कित ले जाओगी? बेबे, ना जावे। थोड़ा मेरा बेटा रहूंगा। बेटा, अरे बेटा, तने छोड़ दिया के? ममता। सब कुछ खत्म कर दिया। माँ, न्यू थोड़ी होया करे, हौसला रख ले। और ममता की भी कोई गलती कोनी। जो होणा था सो हो गया। वो बुला ले ना बेबे ना। ना, वो इस घर में नहीं आओगी। अरे रवि, काका। किसा मुंडा मुंह लटकाया, के थोड़ी बात जड़ पड़ रही है? मुंडा मुंह के लटका रहा हूँ, मेरी तो जान मरण मारी है। के हो गया ऐसा? के हो गया कि वो आज बड़का आला कोनी, सत्तू का व्रत है। हाँ, अष्टमी। हाँ, और वे बालक बिके माटी लेण खातर आ गए। अच्छा। बड़े बूढ़े कदे तो नू कहंदे आए हैं, अक भाई इस दिन माटी मुट्टी को ल्याया करते। हाँ, माटी तो सुनी तो है, माटी को ल्याया इस व्रत ना। अरे इब के करां, वो जो विक्की वाला छोरा है ना, वो आँख कोनी खोलता। भाई, पर ये सारा उस माता का बण्या पाओगा, किमे न किमे, इब कित के इब आज तो नू रहा हूँ, वा बहू तो लेगी उस छोरे ने। और विक्की उसके गला गला जा रहा था। और मन्ने बेरा नहीं, मैं गला गला नू टूण जान लग रहा। उनका कोई ठिकाणा तो कोनी। फिर भी तो बस का भी टाइम सा बच रहा है, 5:30, 6 बजे आओगे आखिरी बस, अड्डा पे देख ले भी तो कदे बस में लिकड़ जावा लेकर। या तो है, जाऊँ हुआ का देखूँ हूँ। और तेरी माँ के करी है घरां? मेरी माँ का तो रो रो के बुरा हाल हो रहा है। चल, मैं तेरी माँ ने संभाल के आऊँ पहले। चल जाएगा का तू? और देख्या, अड्डा ती देख्या, और नू ना किते पाएगा तो विक्की वाक्की मैं देखूंगा, और जाके आऊंगा तेरी माँ धोरे भी। ठीक से बता दिया कई बार, मैं भी जाऊँ, लेटो क्या हूँ। भाभी, के बात, किसा हौसला तोड़े बैठी है? तो और के करूं देवर, हौसला तो टूटेगा। मस्यां श्री राम ने पोता दिया था और उसने भी खा गई वा डाकण। भाभी, उसका के खोट सै? तो और खोट किसका, न्यू बता? अपना बालक ने मार के कुण राजी है? किमे बालक खा गया हो, किमे लड़ गया हो? ना, ना, किमे खाया हो, लड़ गया हो, तो किते निशान भी पावे। किमे तो, उसको तो किमे कोनी नू देख्या, किते किमे लड़ रहा हो, किमे खाया हो। ना। भाभी, आजकल बीमारी भी कई ढाल की है। उसने के मारया, किमे अकले बाके की उसको मारया हो, किमे वो करे, उसका के खोट है? खोट उसका नू सै, उसने अच्छा भला बेरा था। सातम ने माटी ना ल्याया करो, फिर भी डाकण चली गई। बड़ड़ी के तो थे कोनी। नू करेगी तो विक्की गया, छोरा पोता गया, बहू गई, घर में के रह गया, जो तू नू करेगी तो। तू न्यू बता, मन्ने और दिखे भी के था, मन्ने तो अपने विक्की ते भी अच्छा लागे था वो। तो क्या करे ने, मूल ते ब्याज प्यारा होया करे, तो आपके पोता पोती सब ना अच्छे लागे हैं, और म्हारे घर का चांदना था वो। या तो सही भाभी, फिर भी नू है, थोड़ा हौसला रखेगी, हो जाएगा किमे न किमे। के हो जाएगा? किते न किते अड्डा पे हो जाए, पर भी फेट्या था मन्ने, कहा था अड्डा पे बोल्या, पा जा के बेरा बस में ही बे। पाण ते के हो जाए? दिखाया जाएगा। पोता तो जमा माटी हो रहा था। बताऊं, किते न किते दवाई दे जा, किमे दिखाया जा। नु कहा करे, ये दवाई ते के होए? टूटी के कदे बूटी लाग गई से। बस किसी होनी आके बड़ी थी म्हारे घर में, नाश कर दिया ढूंढ का कती। अब ये तो सब कर्मा के खेल हुआ है, जो कर्म में लिख्या हो ना, वो ही बण्या करे। तो के मेरे कर्म माड़े हैं के, नु बताओ? बेटा दिखे था, ये सोची, चल बडली का कोन्या होए, राम ने इसका दे दिया एक तूतड़ा, घर का चांदना हो गया। फिर न्यू के बेरा था, या अंधेरा ही कर देगी। कांस भी माड़ी हो सारी बार घर में। तो नुकसान करया करे कांस सारी बार। न्यू तो मन्ने भी बेरा नुकसान करया करे। फिर मैं तो तावली सी किमे कह के भी राजी कोन्या। अरे दुख पायोड़ी के करूं मैं भी, आत्मा कोन्या रोवे के। मैं तो जो गए गए, ये भी बडला रवि, अर या बड्डी बहू, ये भी जब तू नू रखेगी तो फिर इनका गला के बनाई, तड़के ये और किमे कदम ठाए के घर तै लिकड़ के फिर इन बातां देख के। ना, ना। अभी हौसला कर थोड़ा। जो सारी बार नू करेगी तो ये नू सोचा माँ बरन में टीका पाए के ये और लिकड़ जाएंगे घर का, तो फिर के रह जाएगा घर में। तू बड़ा हौसला कर। ठीक हो थामी, कोना रहूं, फिर के करूं, भीतर ला डटदा भी कोनी। और खड़ी हो ले भाभी, पी ले चाय पानी, चल। आ जाओ देवर। आए बेटी, अर क्या तो बैठी तू? ए ताई, के बैठी हूँ? बैठ जा तो भी। ताई, आज सातम की बरती थी। अच्छा। सासू घरा कोनी थी। अर जिठाणी गेल, अर माटी लेण भीगी ताई। अच्छा बेटी। अर ओड़े एक बुड्ढी सी मिली थी, वा मन्ने नू बोली, बोले एक तन्ने तो बोल्या के सौ माता के अंडे चढ़ा दिए, अर तू कोख दे जा, अर बिक जा। ताई मैं नू सोची, जिठाणी के कदे टाबर होए कोनी। अर मखा ले बूढ़ी माई मेरे जिसे है, मेरे ने किमे कहिए ना, अर आगे मन्ने और चाहंदे कोनी। ताई मैं तो घर आई, इतने मेरे तो बोले कोनी। बेटी, नू काम कर, तू मंदिर में जा, बसंती के मंदिर में। अच्छा ताई। अर ओड़े माता बैठी पावेगी तन्ने। तो उसकी सेवा कर। अर सेवा करेगी ना, वा तन्ने फल जरूर देवेगी। मेरा बेटा जी जेगा? जी जेगा बेटी, वा तन्ने नू कहेगी, बेटी, तू सेवा कर, अर वा आँख खोल लेण, वा आंधी पावेगी, वा आँख खोल लेण, नू कह दी, माता रानी, तू मन्ने वचन भर ले। अच्छा। तो वा वचन भरवावेगी ना तेरे पे, तू भरावेगी उस पे वचन, तो वा नू कह देगी, नू मांग बेटी, के मांगेगी? जिद वा नू कहेगी, बेटी, माता, तू मन्ने मेरे फल दे दे उल्टे। अच्छा ताई। फिर वा माता बन के आवेगी ना, जिद तू वा खड़ी पाइए, जिद उसका माथा पे किमे मार दिए, वा तेरी कूख दे देगी। अच्छा। फिर ताई मैं इसने गेल ले जाऊं? तू गेल ले जी इसने। वा तेरी कूख दे देगी, तेरी हरी भरी कूख हो जाएगी। अर तेरा सुथरी ढाल जी जेगा यो बेटी। फिर ताई, ठीक सै। तेरे आली पाली सुथरी ढाल हो जाएंगे। जै मेरा बेटा भी जी जे, तो मेरा तो ढूंढ बंध्या का बंध्या रह जाएगा। ना बेटी, बंध्या बंध्या रह जाएगा तेरा सारा। ठीक सै ताई। ठीक है बेटा, जाइए उड़े मंदिर में। विक्की, बेटा संभाल अपने आप ने। यो सुन्नो होया तो पार पड़े है के? किमे खाणा ने, पीणा ने, न्यू बैठा जब का मूरत की ढाल। के करूँगा फिर? एक बार सोच के देख, तेरे धोरै तेरी औलाद चली जा तो के बीतेगी तेरे ऊपर, और उसका बेरा ए कोनी कित गई है वा, कित नहीं। विक्की, आ जाएगी ममता, इतना माड़ा मन क्यों करे? किन्ने जावेगी वा? सही कह भाभी, या चीज तो तुमने सोची ए कोनी। इतना सोच लेते तो जाती ए कोनी वा औरत। सोची थी, पर जब तो दोनों की जिद होगी थी, माँ की भी और ममता की भी, कितना रोक्या था, मैं मेरी गलती मानू थी। ना बेटा। और आ जाएगी ना, ढूंढ ल्यावांगे। गलती तेरी कोनी, किते न किते मैं ही गलत हूँ। मन्ने न्यू ना सोची अक वा भी एक माँ है। मैं तो बस अपनी मोह ममता में बह गई। अक वा मेरा पोता ने मारना चाहवै थी। माँ, तै मन्ने मार देगी के? ना बेटा। तो फिर? ऐसा कदे हो सके के? तो फिर माँ, तन्ने या बात किस तरह सोच ली कि वा अपना बेटा ने मार देगी? है तो वा भी माँ उसकी। ठीक है, पर जब इंसान की बुद्धि फिर जाए ना, तो उसने नू समझ में ना आंदी अक वो के कहण लाग रहा है अर के करण लाग रहा है। माँ, इब तो जो होना था ना, हो गया। और इब भी व्रत है, ठीक है, मन माड़ा ना करो। विक्की थोड़े, और तू उरे बैठे बैठे फिर के हो जाएगा? ममता पा जाएगी के? कम से कम जाके ढूंढ ले। ढूंढ ही आया भाभी मैं, सब किते देख ली मैंने। मन्ने पा जाती तो मैं उन्हें बुला कोनी लेता के? सही कह। तो फिर नू हाथ पर हाथ धरे भी काम कोनी चाले, खड़े हो लो। हाँ, तो जाओ तुम भीतर, कोनी चाले तो काम। तो कम से कम पानी तो पी ले। कोनी पीता भाभी, मैं जब कह दी। जब मैं उसने घर तै ना काढूं ने, तो वा बात सै, इनकी जोड़ी तो बनी रह जा रही। होगी थी बात, हो गई थी, रही औलाद की बात तो और हो जा रही। फिर मन्ने तो बस। चल, यो तो है ही जिद्दी। फिर तू क्यों अपनी तबीयत खराब करे? चाल। विक्की। कोनी सुने माँ वो। मंदिर की साफ सफाई दिखे, सुथरी कर राखी है। ऐसा कौन आवै सै जो इतनी सफाई करे? और देख, रोज मंदिर में दीवा बत्ती, लत्ते बदल के जा। कौन दुखिया सै जो इतनी खवाद करै सै? ना तो आंदा दिखे कोई और ना जांदा, समझ में ना आणी सै कौन। वो तो देखना पड़ेगा। आज यही बात देखूंगी मैं। हाँ, कौन सै, कौन पर आवै सै, किमें तो बात सै। आज नुक के देखूंगी या बात। ए, रुक। कौन है तू? बूढ़ी माँ, तू? मन्ने कोनी पिछाणती? ना, मेरा तो कोई याद नहीं। बूढ़ी माँ, सातम की बरती थी, अर माटी लेण गई थी, अर तन्ने कही थी, दुराणी जिठाणियां में तै एक जणी कोख दे ज्यो, अर बिग ज्यो। अर मन्ने नू कही थी, मेरे एक बेटा सै, उसने किमे कहिए ना, अर और मन्ने चाहंदे कोनी। अर तन्ने या बात हाँ भर के ने, अर मेरी कोख ली थी। उस दिन का मेरा बेटा बोलदा ही कोनी, हैं? उस दिन की हांडण लाग रही मैं इसने ठाई ठाई। तो इसमें मैं किमें ना कर सकूं, मैं तो अपनी बाहण के वचनां पर चालूं सूं। और उसके अंडे तन्ने छुड़ाए थे ना, तो उसने कही थी तेरी कोख लेण की, तो मन्ने ले ली। बस मैं तो एक ही काम कर सकूं हूँ, जे तू माने तो। बूढ़ी माँ, हे मेरे धोरे किमे बच्या तो है कोनी, मैं तो हूँ ए लुटी पिटी बैठी हूँ, घर रह्या नी, बाहर रह्या नी। एक बेटा था, भगवान ने वो छोड़्या नी, इसकी माटी ने ठाई हांडूं। इब तू बता दे, मैं तो जो करण की कहूंगी, मैं तो वो करण ने तैयार हूँ। क्यूकरे इसमें दो सांस घलचे। तो सुन मेरी बात, मेरी बाहण रात ना 12 बजे आओगी मंदिर में, कति विकराल तू रूप धर के आओगी। विकराल रूप धर के आओगी? हाँ। तो पर फिर बूढ़ी माँ, मैं उसने के जानू, मैं तो तन्ने जानू, कोख तो मेरी तन्ने ली थी। तो मैं कोनी तेरी कोख दे सकूं, वाए दे सके है। मेरी बात सुन ले तू, डरिए मत ना बस। रात ना वो 12 बजे आओगी मेरे ते आड़े मिलण ने, ठीक सै? और तू पाणी का लोटा उसके पायां में छिड़ा दिए। अच्छा। पाणी का लोटा जिस तरह ही छिड़ाओगी ना, हाँ। तेरा बेटा आपे जीवित हो जाएगा। अच्छा माँ, ठीक सै ले, या और कर ल्यांगे। हाँ, ठीक सै माँ। ध्यान राखिए, डरना नहीं सै। ठीक सै। के करया? अर कौण है तू? माँ, सातम की बरती थी, अर बेटे नै खेलते नै छोड़ गई थी, अर गलती तै स्याऊ माता माटी लेण भिगी, अर तेरे अंडे सिला दिए। जाणे अनजाणे में गलती होई थी, मन्नै ना बेरा था। अर उस दिन का बेटे नै ठाई हांडूं। एक बेटा है, बोल्या ना है। स्याऊ माता, तेरी बेबे नै बताई थी अक मेरी बाहण आओगी रात नै 12 बजे पाछे, अर पाणी का लोटा सिला दिए। स्याऊ माँ, मन्नै ना बेरा, पर मेरे बेटे में जावे तो तू सांस घाल सके। मेरी गोद सूनी रहण तै बच जेगी माँ, मेरी गोद हरी रह जेगी। साची कहा करें, बाहण ए बाहण की दुश्मन। उस दिन तो तन्नै मेरे अंडे सिला दिए थे, अर आज मेरी बाहण नै। फेर कोई बात कोन्या, फेर भी मैं तन्नै आशीर्वाद दूं सूं। चल, किधर तेरा बेटा? हो रहा माँ। आलणे के आलणे रहो, पालणे के पालणे रहो, बेटे, पोते, दोते, सबके जीवते रहो। उठ बेटा, खड़ा हो। माँ। मेरा बेटा। सही कहा करें माँ, तू तो आंगण में उजाला करण आली, तू तो रोवत्यां के घर में हंसी खुशी का माहौल बनाण आली माँ। तन्नै मेरे बेटे ती जिंदगी नी दी माँ, तन्नै मेरे ती एक नया जीवन दान दिया। मैं भी अपने बेटे नै लेकर अर मेरे घरां जाऊंगी। दूधो न्हाओ, पूतो फलो, अर जा। आज के बाद तेरे बेटे नै कड़ै ए बिठा दिए, ऐसे ही कांडा पै सुआ दिए, इसका कुछ नहीं होगा। हाँ माँ। हैं? बूढ़ी माता कड़ै गई? शायद मेरे बेटे नै जीवन दान देणा। चल बेटा, घरां चालां। धोक मार ले।